कि सूतल रहरी भोरहरिया कि देखनी सपनाया जा भूताएरा कि राजा जी के आइल बा खबरिया कि स्वामी जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा सूतल रहरी भोरहरिया देखनी सपनाया जा भूताएरा राजा जी के आइल बा खबरिया स्वामी जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा मीठी मीठी तालियां तालियां तो बजाइए क्योंकि भजन कीर्तन में मीठी मीठी तालियां सहयोग होना चाहिए। जाई के ससुरारिया बातेरा राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा नहीं हर के लोग बाग छूटी ओ नहीं हर के लोग बाग छूटी साथिया सहेलिया छूटिएरा हर के लगभग छूटी सखिया सहेलिया छूटिएरा बाबूजी के छूटल बा महलिया बाबूजी के छूटल बा महलिया जाई के ससुरारिया बातेरा राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बातेरा
ससुरारिया बाटे राम। आप हैं विनोद जी के माता जी और प्रवीण कुमार के माता जी 2101 रुपये पुरस्कार भगवान के दरबार में आया है। साधुवाद कहते हुए प्रभु भला करेंगे कहते हुए राजा जी के आइल बा खबरिया जाय के ससुरारिया बाटे राम। राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बाटे राम। दास का बीरा निर्गुण गावेला ओ दास का बीरा निर्गुण गावेला गाई के सुना बेला एड़ा दास का बीरा निर्गुण गावेला गाई के सुना बेलाएड़ा संतो जाना लीना बिचरिया साधु जाना लीना बिचरिया जाय के ससुरारिया बाटेरा। राजा जी के आइल बा खबरिया जाई के ससुरारिया बाटे राम। ओ सुतल हरि गोरारिया देखन सपना आजा होता एरा सुतल हरि गोरारिया देखन सपना आजा होता एरा। राजा जी के आइल बा खबरिया स्वामी जी के आइल बा खबरिया जाय के ससुर बाटेरा। राजा जी के आइल बा खबरिया जाय के ससुरारिया बाटेरा। राजा जी के आइल बा खबरिया जाय के ससुरारिया बाटेरा।